कोनता जन्म के विधन रही आई हमें पपिनिया हो राम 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 भरल जवानी में भारी दुख हमरा पारा लई हो राम। राम भरल जवानी में हमारा दुख पड़ल ओ राम। हे किया हमला गलियै पापा गैया घर में अगिया हो राम। राम किया हम अगिया हो राम। हो राम राम ए भगवान तोरे स्वर्ग ठाकुर हरिणिया, अगर भोजन बनावे छो तो आंसू नहीं गिराबा हरिणिया। बात के मान जाहो, नहीं ते बाबा जान जे छै कि हरिणिया कानै छै, दरवाजा से भोजन नहीं करते, दरवाजा से चल जेते। हरिणिया तू कान भो, अगर आवाज दरवाजा तक चल जेते हरिणिया। छाती में हे हो समाजलो छाती में हे हो सनो ए हो मरैया समाज बाबा ए हो न रहै दिल में धरा जो ए होया आहा आ ए ए हो सा ए हो मारल छै हो विधाता। ए हो मारल छै हो पाटन ये ये नगर ये नगर। समाज बाबा बांधल धरा जनई रहैया रह रह के बेटा के याद आवे। हरिणिया, फिर वह काम कर दिल हो, फिर तू रोना धोना शुरू कर दिल हो। राई राई याद आए स्वामी जी। बेटा रे हई तू लरुआ के आबै छै। तू बात के नहीं मानबो की तू धर्म के विनाश कर दो। स्वामी छातिया में ही लो काने बांध लिया उधई बाजा दुलारिया, पटना है गरिया बांधियौ। बांध लिया पटना पुराना नगर में। कसम बनबै स्वामी जी। दिल में है राजा है बनबै। नहीं रहैया दिल में धै धरा जावे राम। दुख ही के बेर में दुलारिया, बार बार जा तन्मय होइया। ऐसे दुलारी के दुनिया है पागल, संसार में। स्वामीनाथ। हाँ हरिणिया, सब जलावन जल गेल स्वामी। हाँ। बेटा के मांस के कनियो टा फर्क नहीं छै स्वामी। ठीक छै हरिणिया, हम बाबा से बात कर ले छी। हरिणिया, ए बाबा। हाँ हरि सेवक। बाबा, अपने के भोजन तैयारी करे में गुरुदेव अय पटना नगर के जलावन केकरा बाड़ी से ने हरिदास उठा के लाभ लगे सरकार, लेकिन मांस नहीं सीज रहले हजूर। मधु मांस ने सिजला? नहीं हजूर, मधु मांस नहीं सीज रहले गुरुदेव। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा दिल में छल छल। महाराज, अगर हरिदास के दिल में अगर छल होती है गुरुदेव, अपने के संग साथ में सत्य नहीं करती है महाराज। अब की हरिदास के अपने बात कह रहे छी गुरुदेव? हरि सेवक। हाँ महाराज। जब तक तोरा छल न छ, पूछा सती हरिणिया की कोनो चीज चोराई के रखलक कि नहीं? गुरुदेव, ठीक से अपने आदेश के मुताबिक हम पूछ रहे छे महाराज। पूछा कि कोनो चीज चोरा के राख लकै। ठीक छै गुरुदेव। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। मार से अपना कुछ चोरा के रख लेलिए की? चोरा के सही में रखलिए स्वामी। हरिणिया, अपने की चोरा लेलिए? सोचलिए। हाँ। बेटा तो संसार से चल गेल। हाँ हरिणिया। धर्म के खातिर धन चल गेले स्वामीनाथ। बात ठीक कही छो हरिणिया। सोचलिए जब तक याद रहते बेटा के मुंडी चोरा के रख लेलिए स्वामी। कुछ दिन देख के धराज बांधबै। हरिणिया, बहुत बड़ा अनुचित कैल हो, लेकिन गुरुदेव जाने है कि हरिणिया मांस में से कोई भी चीज चोरा लेलकै है, एहि लेल मांस हमर चीज नहीं रहले हरिणिया। ई ने कहूं बाबा का कि बेटा के मार मन मुंडी चोरा के रखल। ठीक छै हरिणिया। महाराज। अहाँ सेवक। अपने के बाद सत्य भए गेलै गुरुदेव। चोरा के राखलक ने? महाराज, हम दंड के भागी छी गुरुदेव। हरि। अपने जे दंड देबै, हम लै ले तैयार छी गुरुदेव। हरि सेवक। हाँ गुरुदेव। मधु मांस नहीं सिजता। महाराज, अपने इतने क्रूर न होबिए गुरुदेव। कोई कोई उपाय बताबियो महाराज। उपाय एके गो छै हरि सेवक। हाँ गुरुदेव। हरि सेवक, वह मुंडी के उखरी में चूर के वह मधु मांस में मिलेबा और सुन ल, वह मुंडी के चूरा घड़ी अगर एक ठोप आंसू गिर गेला तो मधु मांस में सिजता। की कहलिए गुरुदेव, कि मुंडी के चूर के मधुमांस से मिला देबै? हाँ, चूरा घड़ी एक से आंसू नहीं गिरना चाहिए। ठीक छै परमात्मा, ठीक छै। अपने के जे जे आदेश हेतै, हरिदास अपने के शरण में हाजिर छै गुरुदेव। जल्दी करा हरि सेवक। ठीक छै महाराज। हरिणिया। हाँ स्वामी। अपने जे बेटा के मुंडी के चोरा लेलिए हरिणिया, ओकरा उखड़ी में कूट के मधुमांस में मिला दियो, तबे तो मांस सीजते, नहीं तो मांस नहीं सीज सकैये। और एक बात अहाँ जरूर सुन लिया, अहाँ के बार बार समझाबै छी कि हरिणिया, अपने अगर कानबै तो बाबा दरवाजा से चलि जेतै, भूखल चलि जेतै। एते परिश्रम हरिदास के बेकार भए जेतै। जब सच चलि जेतै हरिणिया, तो इतना परिश्रम बेटा के करी के की जरूरी रहे? जल्दी से ना कूट के मधुमान से मिलाबू, ताकि बाबा बहुत गोसा भए रहले हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। एक सत्य के कारण संसार में स्वामी धन दौलत सब जा रही है स्वामीनाथ। हरिणिया, तू एक बात जाने छो, त्रेता द्वापर के बाद से हरिणिया, कि हरि संसद के कारण अपना पत्नी तक के बेच के हरिणिया, अपना शरीर के डोम के हाथ बेच दिल के हरिणिया। तू जान लिहो कि पटना नगर में हरिदास छे, कि धर्म के कारण अगर हरिदास के प्राण भी जेते तो प्राण देने हरिदास तैयार छे। हरिणिया, एहि लोग कोई पैर पीछा करे के बात नहीं छे। अरे, तू कान हो ने? स्वामीनाथ। हाँ हरिणिया। घर में आग लागैया। हाँ। सब कोई देखे छे स्वामी, लेकिन धर्म आग लागे छै स्वामी, संसार में ककरो कोई नहीं। हरिणिया, आइ तू ई बात जाने छहो, संसार में कलयुग में भी केकरो कपार पर अगर विपत्ति आबैये, ओकरा से मानव दूर हो लागै छै। कहै छै, एकरा के यहाँ नहीं जइहो, ई पापी छै, ई नरकी छै। वह मानव के अगर दिन घुर जाइ छै हरिणिया, तो बिना पूछे, बिना कहे आदमी ओकरा दरवाजा तक जाइ छै। सरकार बोलियो अपने की सब कहै छी? ई धर्म के नीति छियै हरिणिया, तू धर्म के नीति चाणक नहीं पढ़लो। ठीक छै स्वामी, अहाँ बाबा से बात करियो तब। ठीक छै हरिणिया, जल्दी कूट के मिला दहो। हरि से बात। हाँ गुरुदेव। भए गेल तैयार? महाराज, अपने के आदेश के मुताबिक विध भय रहले सरकार। कनिटा विलम्ब छै हजूर, कनिटा अपने बैस जेबे, भोजन की तैयारी तुरंत भए जेतै गुरुदेव। हे हो हरि से बात। हाँ महाराज। आब लगे छै हमर प्राण नहीं बचता। सरकार, अपने के टाइम जे देल छै सरकार, ओहिसे 5 मिनट पूर्व भोजन करा देबै सरकार। अपने करोड़ न होबियो, हरिदास पर गोसा न होबियो सरकार। जल्दी करा हरि से बात। बहुत जल्दी भोजन करा देबै गुरुदेव। हे हो भूखले हम मरब। महाराज। हे हो भूखले हम मरब। सबकिया मरब हो तोहरो न हो दुआर। हे हे हो भूखले आम मरबा। गुरुदेव, ई बात हरिदास के हे हो दरवाजा पर नहीं बोलबे। भूखले आम। आब लगे छै हमर प्राण न बचता हरि से बात। गुरुदेव, ई बात नहीं बोलबे सरकार। लागत हो ब्राह्मण बात हो। आ हे हो या जुदीन करबा। सबकिया करब हो मधु मांस हो भगवान। आ आ आ एहो जलदी से भोजन, एहो जलदी से हो भोजन, सेवा करैया हो आजू जी हो। हे। सरकार। हाँ। अपने के चरण के धूल से सरकार हम। अपने ई बात नहीं बोलियो हुजूर। अपने के भोजन के तैयारी बहुत जल्दी भए जेतै गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। अपने ई वचन नहीं बोलियो कि तोरा दरवाजा पर प्राण तेज देबो हरिदास। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। एक तो हम 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण, तोरा द्वार पर हम आए 5 घंटा से चिल्ला रहल छियै। ठीक छै हजूर, तनिएटा विलम्ब करियो सरकार। अरे हरिदास पर क्षमा करियो गुरुदेव। ठीक छै, जल्दी कर हरि सेवक। सरकार। हरिनिया, जल्दी कर। आप बाबा बहुत गुस्सा भए रहले है। बाबा। हाय काते हो जागा ए हो काचा अच्छा का हो सुंदर का हो बेदारता हो सुतल हो सीता ए हो भाई ए जागा जागा आई बाबा ने हो धारा राज हो ए हो जाग जाहो सो पा ए हो बीजा हे आ सीताराम हे भगवान ठाकुर जी कृपा निधान गले में तुलसी मुख में राम जब बोलो तब सीताराम यह तोरई जगना जे ठाकुर जी हो परमात्मा हो जगत हो दुनिया हे हो खाना आ ओय राजा बाबा हो आते ता पाया राजारिया हो ए हो राख दिया ना माय के ए हो राम बा हे आ कभी राजब हम बना हुए जग हंसे हम रोए करनी ऐसी कर चलो हम हंसे जग रोए अब हो तो से जगने से हो सीताराम हे भगवान गले में तुलसी मुख में राम जब बोलो तब सीताराम आई तोहरा ते जगने से हे बाबूजी हो दुलारुआ आई जय हो राम आई धारा में हमार हो हरिणिया भगवान जल्दी बना दियो हरिणिया भगवान भगवान हो तोरे सुमारक हो कौन जनम के चूक माली।